आज की दो बड़ी खबरें तो ये हैं कि मरीम नवाज शरीफ साहिबा और कैप्टन सफदर की बरियत होगी इस्लामाबाद हाई कोर्ट से एवन फील्ड अपार्टमेंट्स केस में। दूसरी ऑडियो लीक्स के हवाले से इमरान खान साहब की जो सामने आई थी मरीम नवाज के बड़े इंपॉर्टेंट स्टेटमेंट आया और उन्होंने इमरान खान को गद्दार तक कह दिया। इससे पहले कि मैं इन दोनों इशूज़ पर बात करूं, सबसे पहले मैं आपकी खिदमत में अर्ज़ करता चलूं कि आज समा के साथ मेरे सफ़र इख्तिताम पजीर हो रहा है और ये आखिरी बार आप टेलीविज़न की स्क्रीन्स पर देख रहे हैं। तो सबसे पहले मैं समा की इंतज़ामिया का शुक्रिया अदा करता चलूँ जिन्होंने पिछले 3 साल से कुछ ज़ायद अरसे पर मुझे बर्दाश्त किया। वो मैं इस वजह से कह रहा हूँ क्योंकि बहुत से लोग नाराज़ हुए। लोगों की तो बात छोड़े, पूरी की पूरी पार्टीज़ नाराज़ हुई, मेरा बॉयकॉट किया। मुझे याद है पाकिस्तान पीपल्स पार्टी ने तकरीबन 1 साल से ज़्यादा मेरा बॉयकॉट किया। और मकसद ये होता है कि जब कोई इतनी बड़ी पॉलिटिकल पार्टी एक एंकर का बॉयकॉट कर देती है तो या तो मकसद ये होता है कि शो बंद कर दें या मकसद ये होता है कि शो का कंटेंट चेंज करें। लेकिन मैंने 2-3 असूल बनाए। सबसे पहला असूल तो ये था कि व्हेन आई स्टार्टेड ऑफ एज एन एंकर ऑन द करंट अफेयर्स प्रोग्राम प्राइम टाइम पे किसी भी टेलीविज़न चैनल पे, तो पहला असूल ये मैंने अपने जहन में बिठा लिया दैट आई एम नॉट हेयर टू प्लीज द एलीट, आई एम नॉट हेयर टू प्लीज द पीपल सिटिंग इन द पावर कॉरिडोर्स। मैंने अवामी बात करनी है, अवाम की बात करनी है, मैंने आपकी बात करनी है, मैंने पाकिस्तान के मसाइल की बात करनी है, मैंने रोटी कपड़ा मकान की बात करनी है, मैंने तालीम की बात करनी है, मैंने सेहत की बात करनी है, मैंने इंसाफ की बात करनी है, मैंने सैलाब ज़दगान की बात करनी है। और जो हुकूमत ये चीज़ें नहीं करेगी मैंने उनको एक्सपोज करना है। ये मेरा पहला प्रिंसिपल था। दूसरा ये था कि जब मैंने ये बातें करनी और मेरे सामने आके पॉलिटिशियंस बैठेंगे या जो भी जिम्मेदारान हैं वो बैठेंगे तो मैंने उनसे मुतासर नहीं होना। ये नहीं करना कि मुतासर होकर मैं उनसे वो सवाल ना पूछूं जो पूछना चाहिए। हाँ, एहतराम पूरा होना चाहिए, इज्जत देनी है, एहतराम देना है, लेकिन ये नहीं करना कि मुतासर होने के बाद मैं उनसे वो सवाल ना पूछूं जो कि अदरवाइज पूछना मेरा फर्ज है पाकिस्तान के अवाम के नुमाइंदे के तौर पर। तीसरी बात, I have been a firm believer in this Quranic verse, Inna Allaha ala kulli shay'in qadir, कि बेशक अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात हर चीज़ पर कादिर है। तो जब आप इस चीज़ पर यकीन रखते हैं तो फिर चाहे ज़िंदगी है, मौत है, इज़्ज़त है, ज़िल्लत है, रिस्क है, कोई परेशानी है, तकलीफ़ है, आजमाइश है, कोई रुकावट है, हर चीज़ के हवाले से आपका ईमान पुख्ता होता है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात आपके साथ है क्योंकि वो तो हर शय पर कादिर है। वो तो कायनात बनाने वाला है जिसमें अरबों खरबों गैलेक्सीज है। एक एक गैलेक्सी में कितने सोलर सिस्टम्स हैं और उसमें से एक सोलर सिस्टम का एक छोटा सा सैयारा जिसको हम जमीन कहते हैं, उस पूरी जमीन में एक मुल्क जिसका नाम इस्लामी जमहूरिया पाकिस्तान है। उस इस्लामी जमहूरिया पाकिस्तान में कुछ पॉलिटिशियंस हैं, कुछ ब्यूरोक्रेट्स हैं, कुछ लोग ऐसे हैं जो साहिब इक्तदार हैं। तो वो अगर आपसे नाराज भी हो जाएंगे तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात आपके साथ है और उसकी सपोर्ट आपके साथ है, तो आपका कोई क्या कर सकता है। मैं कोई हीमैन बनने की कोशिश नहीं कर रहा। मैं ये नहीं कह रहा कि मैं बड़ी कोई 30 मार खान हूं और बड़ा कोई तोप, नहीं। इंसान इंसान है, इंसान टूटता है। जो इंसान फानी है, वल्नरेबल है, फ्रेजाइल है, एक दिन कब्र 6 गज नीचे जमीन में कब्र में चला जाता है और फिर उसका नामो निशान मिट जाता है, चाहे वो अपने वक्त का सिकंदर आजम ही क्यों ना हो, तो वो टूट सकता है। लेकिन अगर आप इस तरह अपनी फिलॉसफी बनाएं लाइफ की, तो फिर आपको तोड़ना, आपको रोकना मुश्किल होता है ये चीज़। तो बहरहाल, और एक और चीज़, फिर जब मैंने अपने मीडिया के करियर का आगाज़ किया, 2-4 मिनट लूँगा फिर मैं इशूज़ के ऊपर आता हूँ, तो मैंने ये देखा कि पाकिस्तान का जो इलेक्ट्रॉनिक मीडिया था वो अपना ज़वाल देख चुका था और बदकिस्मती से वो अपना अरूज देख चुका था और बदकिस्मती से वो ज़वाल पजीर था। और मैं इस वजह से कह रहा हूँ कि वो ज़वाल पजीर था कि तकसीम थी। मैं अक्सरियत की बात कर रहा हूँ, मीडिया में बड़े बड़े अच्छे लोग भी हैं। तकसीम थी, धड़े थे, कैंप्स बन चुके थे। कोई इसके साथ है तो कोई उसके साथ है, जो इसके साथ है फिर वो इसी के साथ है, और जो उसके साथ है फिर वो उसी के साथ है, और जो इसके साथ है वो हर इशू पर इसके साथ है।
اور جو اس کے ساتھ ہے پھر وہ ہر ایشو پر اس کے ساتھ ہے. تو مجھے عجیب لگتا تھا. وہ ایک شعر ہے شاعر کا کہ یہ عبادت ہے یا توہین عبادت کہ جب کوئی یاد نہ آیا تو خدا یاد آیا. تو یہ صحافت ہے یا توہین صحافت کہ آپ کو ایک ہی بندہ ٹھیک لگتا ہے, ایک ہی پارٹی ٹھیک لگتی ہے, اسی کے بیانات ٹھیک لگتے ہیں, اسی کی پالیسی ٹھیک لگتی ہے, اسی کی کارکردگی ٹھیک لگتی ہے. اور یہ میں دونوں طرف کی بات کروں, میں کوئی صرف ایک طرف کی بات نہیں کر رہا. تو میں آپ سے عرض کروں کہ مجھے یہ مشکل ہوتی تھی, مجھے نہیں سمجھ آتی تھی کہ میں کیسے صرف ایک لائن لے لوں. اینڈ دین آئی ریئلائز دیٹ آئی ایم آئسولیٹڈ. میں اکیلا ہوں اور کوئی مجھے اون نہیں کرتا. عمران خان صاحب 3 4 5 لوگوں کے نام لیتے ہیں کیونکہ ان کی نظر میں وہ حق پر ہیں, کیونکہ وہ ان کو سپورٹ کرتے ہیں. پی ڈی ایم والے 3 4 5 لوگوں کے نام لیتے ہیں کیونکہ ان کی نظر میں وہ ٹھیک ہیں, کیونکہ وہ ان کو سپورٹ کرتے ہیں. مجھے تو کوئی اون ہی نہیں کرتا. تو جب میں اس طرح سے پریشان ہوتا ہوں تو اکثر میں اپنے والد صاحب سے مشورہ کر لیتا ہوں, کیونکہ باپ سے بہتر مشورہ تو کوئی نہیں دیتا. تو میں ان کے پاس ایک دن گیا, میں نے کہا مجھے یہ بتائیں کہ یہاں پہ تو بڑی عجیب اسٹرکٹ ڈویژن ہے, کوئی ادھر ہے تو کوئی ادھر ہے, اور جو اس کے ساتھ ہے وہ اسی کے ساتھ ہے, جو اس کے ساتھ ہے وہ اسی کے ساتھ ہے. مجھے نہیں یہ سمجھ آ رہا, کیونکہ ایک ٹائم پہ ایک ہی بندہ ہر وقت صحیح نہیں ہو سکتا. تو میں کیا کروں, میں تو کوئی لائن ایک لے ہی نہیں سکتا. تو انہوں نے مجھے کہا کہ تو بھی ایک لائن لے. میں نے کہا جی میں کون سی لائن لوں؟ انہوں نے کہا کہ تو سچ اور حق کی لائن لے, تو عوام کی لائن لے. جو تجھے جہاں پہ صحیح لگتا ہے اس کو صحیح بول, اور جو تجھے جہاں پر غلط لگتا ہے اس کو غلط بول, اور پھر نتیجہ اللہ رب العزت کی ذات پر چھوڑ دے. کوئی تجھے اون کرتا ہے, ڈس اون کرتا ہے, کوئی تجھے پسند کرتا ہے, ناپسند کرتا ہے, کوئی تیری تعریف کرتا ہے, کوئی تجھے گالیاں دیتا ہے. بے پرواہ ہو جا نتائج سے, اور یہ لائن لے. وہ چیز اس دن میرے دماغ میں بیٹھ گئی, اور پھر ہم نے وہ سفر شروع کر دیا کہ نئی صبح چاہتے ہیں, نئی شام چاہتے ہیں, نئی صبح چاہتے ہیں, نئی شام چاہتے ہیں. جو یہ روز و شب بدل دے وہ نظام چاہتے ہیں. وہی شاہ چاہتے ہیں جو غلام چاہتے ہیں. کوئی چاہتا ہی کب ہے جو عوام چاہتے ہیں. اسی بات پر ہے برہم یہ ستم گران عالم کہ جو چھن گیا ہے ہم سے وہ مقام چاہتے ہیں. کسے حرف حق سناؤں کہ یہاں تو اس کو سننا نہ خاص چاہتے ہیں, نہ عوام چاہتے ہیں. نہ مراد ہوگی پوری کبھی ان شکاریوں کی, مجھے دیکھنا جو زاہد تہدام چاہتے ہیں. تو یہ پرنسپل ہم نے بنا لیا, یہ موٹو ہم نے بنا لیا. اور پھر ہم نے, وہ جالب صاحب نے بھی کہا تھا نا کہ اٹھا رہے ہیں جو فتنے میری زمینوں میں, یہ سانپ ہم نے ہی پالے ہیں آستینوں میں. کہیں سے زہر کا تریاک ڈھونڈنا ہوگا, پھیلتا ہی چلا جا رہا ہے جو سینوں میں. کسی کو فکر نہیں قوم کے مسائل کی, چھڑی ہوئی ہے جنگ حاشیہ نشینوں میں. قصوروار سمجھتا نہیں کوئی خود کو, انا کی جنگ ہے منافقینوں میں. اٹھو آگے بڑھو خدا کے لیے, اٹھو آگے بڑھو خدا کے لیے, کب تک کھڑے رہو گے تماش بینوں میں. تو یہ پھر ہم نے موٹو بنا لیا. اس کے بعد ہم اس کے مطابق آگے چلتے گئے اور یہ سفر یہاں تک پہنچ گیا. اب آج سما ٹی وی کے ساتھ یہ سفر ختم ہو رہا ہے, اور اللہ کا شکر ہے, مجھے بڑی تسلی ہے کہ میں نے جس بھی چینل پہ جتنی دیر بھی کام کیا اپنے ضمیر کی آواز پر کیا, اور اسی تسلی کے ساتھ میں یہاں سے جا رہا ہوں.